गोंडी धर्माता कारुण्य की गोविंदपुर नाटे कोरपाना तहसील चंद्रपुर जिल्ला तक महाराष्ट्र तक वरोರು गोविंदपुर तोर महाजन मारतोर और मारतनेटी ಇದು ಕೊರ್ಮರ ಕಾಯ್ದ ನೇಕಿ ಕೀಸರ್ ಮಂತೆರ್ गोविंदपुर तक नातके ಕೊರ್ಮರ तके नाटुन भारी उंदी मरमनंत आग वासी ಅದು ನೇಕಿ ಕಿಂತೆರ್ ಅಸ್ಕೆ ಸೂತ್ ಕಾಮಿನ್ ವಾಲು ಯಶಿ ಅಂತ ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಂನಗ ಶಾಮರಾವ್ ಉಯ್ಕೆ ಇದು ವಿಡಿಯೋ ಸಾರ್ಕಿತರು गोविंदपुर तोर नाटन रांदर और गुणवान प्रचारक आंदर मावा संस्कृति संप्रदायालकु प्रचार कीवाल रक्षण कीवाल अनि वेहवाल आंदर इदु मावा गोंडी नीतिता कार्यक्रम कीकरी पटड़ी कीकरी नेकु सीसरे पाठवार अंतर ಅದು ಪೇಂದ ಪಾಠವಾರ ಅಂತರ ಬಹನು ಗಡೆ ಮಾತಾ ಕಲಿ ಗಡೆ ಮಾತಾ आणि बहन आश्रम अंत इनवालू मला बोर मारतर ओनगिरे चरित्र पटड़ी ಇದು ಕೀಗಿರಿತರ ಉಪಮ್ನೆ ಪಾಠ ವಾರಸರೆ ವ್ಯಾಹಂತರ ವಿಡಿಯೋ